कोई भी मरता हुआ आदमी कभी ये ख्वाहिश नहीं ज़ाहिर करता कि मुझे दोबारा ज़िंदगी मिले तो मैं इतनी दौलत कमाऊँ। ऐसा कोई भी नहीं कहता। अस्सलाम वालेकुम। हम अपनी ज़िंदगी को बेहतर करने के लिए हर वक्त किसी न किसी दौड़ में लगे रहते हैं। कभी हम सही डायरेक्शन में भाग रहे होते हैं तो कभी हम गलत डायरेक्शन में भी भाग रहे होते हैं। हमें अगर कोई अपनी ज़िंदगी में तब्दीली लानी होती है और हमें किसी चीज़ को ख़ुद को यकीन दिलाना होता है कि भई आप ये कर सकते हैं, तो हम मोटिवेशनल वीडियोस देखते हैं या हम किताबें पढ़ते हैं। अच्छा, एक हद तक तो ये बात ठीक है कि आप किताबें पढ़ें, आप वीडियोस देखें, क्योंकि हमें अक्सर ना ऐसे कोई वर्ड्स होते हैं जो हम कहना चाहते हैं और हम नहीं कह पा रहे होते अपने आप से। उसके लिए हमें कुछ अल्फाज ऐसे मिल जाते हैं, वो हमारे लिए बड़े मददगार साबित होते हैं। कभी कभी हमें इसलिए भी ज़रूरत पड़ती है वीडियोस देखने की कि जो बात, वही बात अगर हमें एक शख्स कर रहा है तो वो हमें समझ में नहीं आती, लेकिन अगर वही बात कोई और करेगा, हम किसी और के मुंह से सुनते हैं, तो वो बात समझ में आ जाती है। ये एक कुदरती अमल है, इसलिए इसके ऊपर ये करना कि नहीं जी ये क्या बात हुई, वो क्या बात हुई, तो ये एक अंडरस्टूड चीज़ है, वो भी बात समझ में आती है एक हद तक, एक लिमिट तक। ये बातें ठीक है कि आप वीडियोस देखें, आप किताबें पढ़ें, लेकिन हर चीज़ में क्योंकि म्याना रवि ज़रूरी है, तो इस चीज़ को मत भूलें कि सिर्फ़ और सिर्फ वीडियोस देखते रहने से आपकी ज़िंदगी में तब्दीली नहीं आएगी। आपकी ज़िंदगी में उस वक्त तब्दीली आएगी कि जब जो चीज़ें आप देख रहे हैं या जो चीज़ें आप पढ़ रहे हैं, उसमें से कोई एक चीज़ पिक करें और अपने आप से ये वादा करें कि आपने उस पर अमल करना है, तो आपकी ज़िंदगी तब्दील होगी। अब मोटिवेशनल वीडियोस देखने का ये होता है कि आपने एक देखी, दूसरी देखी, तीसरी देखी, हो सकता है आप थोड़ी देर के लिए बेहतर फील करें, चार्ज अप हों, मोटिवेटेड हो जाएं कि हाँ भाई मैं तो सब कुछ कर सकता हूँ, और उसका नुकसान ये होता है कि आप थोड़ी देर के बाद धड़ाम से नीचे गिर जाते हैं। आप कहते हैं कि बस जी अब फिर कुछ देखना पड़ेगा और बस कुछ पढ़ना पड़ेगा अच्छा सा, तो फिर उसके बाद मैं थोड़ा सा चार्ज अप होऊंगा। आप जब वीडियोस देखते हैं तो आप सीखने के लिए देखें, आप सिर्फ देखने की नीयत से ना देखें। जब आप किसी किताब को पढ़ते हैं तो कुछ सीखने की, उस पर अमल करने की नीयत से पढ़ें, वैसे ना पढ़ें। और इन चीज़ों में सिलेक्शन बहुत ज़रूरी है, क्योंकि मेरा ये मानना है कि अगर आपको कोई सबसे ज़्यादा जो अट्रैक्ट करती है ना वीडियोस, वो अट्रैक्ट करती हैं कि जिसमें ये होता है कि जी आप दौलतमंद कैसे बने, फ़लाँ अमीर तरीन आदमी की क्या क्या खसूसियात हैं जिनकी वजह से वो वहाँ तक पहुँचा, कौन सा बंदा जो है वो ज़ीरो से लेके आज इतना हाई तक पहुँच गया। अगर आप ज़्यादातर वो चीज़ें देखते रहेंगे तो उससे नुकसान ये होगा कि आप सिर्फ एक रास्ते पे चल पड़ेंगे, दौलत कैसे कमानी है, अमीर आदमी कैसे बनना है। उसमें नुकसान ये है कि अगर आप उस रास्ते पे चले जाते हैं और आप सिर्फ और सिर्फ दौलत कमाने के पीछे भागते रहते हैं ना, तो आपके बहुत से अच्छे रिश्ते आपसे दूर हो जाते हैं, जिनका आपको उस वक्त एहसास नहीं हो रहा होता कि जब आप वो उस रास्ते पे चल रहे हैं, तब आपको नहीं पता चल रहा होता कि आपके इर्द गिर्द जो जुड़े रिश्ते हैं, जिनकी वजह से आपको वो पावर मिली हुई है, जिनकी वजह से आप इतने कॉन्फिडेंट हैं कि आप इस रास्ते पे जा सकते हैं, वो रिश्ते आपसे दूर हो रहे हैं। फिर आप ही बताओ कि अगर आप इतने सक्सेसफुल बन जाते हो, सक्सेसफुल नहीं दौलतमंद बन जाते हो, क्योंकि मेरे नज़दीक दौलत हासिल करना ही सक्सेस नहीं है, ठीक है, वो एक अलग डिबेट है। तो अगर आप बहुत दौलतमंद बन जाते हो, आप एक बड़ा सा घर ख़रीद लेते हो, आप बड़ी सी गाड़ी ख़रीद लेते हो, क्या फ़ायदा उस घर का जिसमें आपके साथ रहने वाले, आपके साथ खुशियाँ बांटने वाले आपके रिश्ते ही ना हो। क्या करोगे उस गाड़ी को जिसे आप अकेले बैठ के ड्राइव करोगे और आपके साथ बैठने वाला कोई नहीं होगा, उन लम्हात को, खुशियों के लम्हात को आपके साथ शेयर करने वाला, आपके साथ बांटने वाला कोई नहीं होगा। ठीक है, दौलत ज़रूरी है, हर एक को चाहिए, मुझे भी चाहिए, सबको चाहिए, लेकिन एक लिमिट होनी चाहिए। आपकी जो स्ट्रगल है उसमें कहीं कोई लिमिट होनी चाहिए। वो इसलिए कि एक तो आप एक ऐसे रास्ते पे भाग पड़े हो जहाँ पे आप जो खुशियों के लम्हात हैं उन्हें आप धकेलते चले जा रहे हो, मतलब साइड पे करते जा रहे हो, धकेलना नहीं, साइड पे करना, उन्हें इंजॉय नहीं कर पा रहे हो आप। दूसरा उसका ये होता है कि आपके उस रास्ते पे जाने की वजह से आपके बहुत से रिश्ते आपके पीछे रहते जा रहे हैं। अभी एहसास नहीं होगा
یہ احساس آپ کو تب ہوگا جب آپ اس گول کو اچیو کر لو گے کہ ہاں جی اب میں اتنی دولت حاصل کرنا چاہتا تھا، میں نے حاصل کر لی. اب بتاؤ پیچھے مڑ کے دیکھو جو رشتے تھے وہ کدھر ہیں؟ وہ بہت پیچھے چھوٹ چکے ہیں. اس کا کیا کرنا ہے پھر؟ وہ رشتے کہاں سے لاؤ گے؟ اور آپ کو یہ احساس نہیں ہوتا کہ آپ رشتے چھوڑتے تو چلے جا رہے ہو لیکن ان کے دلوں کو آپ اپنی طرف سے دور کرتے جا رہے ہیں. تو ہوتا یہ ہے کہ جب آپ پیچھے مڑ کے رشتوں کو دوبارہ حاصل بھی کرنا چاہتے ہیں نا تو وہ دل بہت اتنے دور ہو چکے ہوتے ہیں کہ وہ آپ کے ساتھ دل سے نہیں جڑ سکتے. کہیں پہ کوئی ایک دوری رہ جاتی ہے، وہ دوری آپ نہیں دور کر سکتے. جب آپ کسی سے جو آخری عمر میں ہوتا ہے بندہ یا جو اس دنیا سے جانے والے ہوتے ہیں، اکثر لوگوں نے ان سے یہ سوال کیے ہیں کہ آپ لوگ اپنی زندگی کہ اگر آپ کو دوبارہ گزارنے کا موقع ملے یا کچھ بھی تو آپ کیسے گزارنا چاہو گے؟ بڑے بڑے امیر آدمی بھی تھے جن سے یہ سوال پوچھے گئے. تو ان کے اکثر جو جواب ہوتے ہیں نا وہ ایسے ہی ہوتے ہیں کہ جی ہم زندگی کو مزید اچھے طریقے سے جینا چاہیں گے، ہم اپنے رشتوں کے ساتھ خوش رہنا چاہیں گے، ہم اپنے رشتوں کو جوڑ کے رکھنا چاہیں گے، ہم یہ چاہیں گے کہ ہم اولاد کے ساتھ زیادہ اچھا وقت گزاریں، میاں بیوی آپس میں اچھا وقت گزاریں، ماں باپ کے ساتھ بہن بھائیوں کے ساتھ اچھا وقت گزاریں. کوئی بھی مرتا ہوا آدمی کبھی یہ خواہش نہیں ظاہر کرتا کہ مجھے دوبارہ زندگی ملے تو میں اتنی دولت کماؤں. ایسا کوئی بھی نہیں کہتا، کیونکہ ہم سب یہ جانتے ہیں کہ دولت ادھر ہی رہ جانی ہے، یہ میٹیریلسٹک چیزیں ادھر ہی رہ جانی ہیں. ہمارے ساتھ ہماری نیکیاں جانی ہیں، ہم لوگوں کے ساتھ کتنے اچھے طریقے سے برتاؤ کرتے ہیں، ہم کس کو کتنا خوش رکھتے ہیں، وہ ہمارے ساتھ جانا ہے. اب یہاں پہ آپ یہ کہنا مت ہو جائے گا کہ انسان تو کسی کو خوش کر ہی نہیں سکتا، وہ ایک علیحدہ ڈیبیٹ آ جاتی ہے. میں جس بارے میں بات کر رہی ہوں وہ آپ لوگوں کو اچھی طرح سمجھ میں آ رہی ہے. تو جب ایک بندہ جو اس دنیا سے جا رہا ہے اس سے بہتر کون آپ کو بتا سکتا ہے کہ یہ جو زندگی ملی ہے آپ کو اس میں زیادہ امپورٹنٹ کیا چیز ہے؟ وہ ہمیشہ آپ کو محبت کے بارے میں بتائیں گے، وہ ہمیشہ آپ کو عزت کے لیے بتائیں گے. کبھی بھی آپ کو وہ دولت کے لیے نہیں بتائیں گے کہ جی ہمیں دولت بہت زیادہ مل جائے یا مجھے زندگی واپس ملے تو میں اتنی دولت کماؤں اور میں یہ بناؤں، عالی شان محل بناؤں، میں یہ کروں وہ کروں. ایسا کوئی بھی نہیں کہتا. تو پھر ہم ان سے کیوں نہیں سیکھتے؟ ہمیں ان سے سیکھنا چاہیے. ہم ایک ایسی دوڑ میں ہیں جس میں ہمیں بھی نہیں پتا کہ بھئی ہم چاہتے کیا ہیں. کیونکہ اکثر دیکھو ہمارے ساتھ یہ پرابلم بھی ہے کہ ہمیں سمجھ میں ہی نہیں آتی کہ ہمارے لیے رشتے زیادہ امپورٹنٹ ہیں یا ہمارے لیے دولت زیادہ امپورٹنٹ ہے. اور بھائی دونوں چیزیں امپورٹنٹ ہیں. ایسا ہرگز نہیں ہے کہ آپ رشتے چھوڑ دو دولت کما لو یا دولت چھوڑ دو رشتوں کے پیچھے پڑ جاؤ. ایسا نہیں ہوتا. اپنی زندگی میں میانہ روی لے کر آئیں، کتابیں پڑھیں، ان میں سے کچھ سیکھیں. لیکن صرف اور صرف یہ سیکھنا کہ جی امیر آدمی کیسے بننا ہے اور آپ اسی پہ چل پڑیں، ایسے مت کریں. اپنا بہت خیال رکھیے گا. بہت بہت شکریہ. اللہ حافظ.